हे भगवान, ओ आदमी न्हावे कोनी, घर गिंदा राख्यो है। सारा दिन पड़्यो रेसी माची पे। अरे न्हा ल्यो, सुणो की पावटिया का बापू, न्हा ल्यो, 6 महीना हो गया न्हाया ने, की जिसोरो हो जे जी। अरे, अरे, की होयो? ओहो, की होयो थारे? ओ रे, की होयो रे थारे? गयो की पावटिया का बापू? ओ रे, विधवा कर गयो रे। हे भगवान, न्याली कर गयो रे। अरे पावटिया, माऊ पाणी लेगा, देख तेरे बापू को की हो गयो। अरे की होयो थारे? हे भगवान। के हो? गिन चढ़ गई होली माथा में। गिन चढ़ गया, बेहोश हुया है। के हो? तन कितनी बार केड़ो है, मने या ऊंचाणचक कोई न्हाणे ना के कर, मेरे कने की जेलो। हो, थारे तो की होवे ना होवे, पर थारी ई बांह सूं मारे की न की हो जागो। 6 महीना हो गया न्हाया ने, मो भी बकरो ज्यूं बसे। थारी नी तो ई जवान छोरा की तो सोचो, कोई सगा प्रसंगी देखण आ जा जद। आज तो आंगे के है माँ, कांकड़ में कोनी पूछे नी, तो लोग इयां ही कहें का गंडक मरेड़ा की सी बांस आवे नी, ई बांस बांस सीधा उड़ जाओ, गोपाल गईवाल जी को घर बोई है। तू ना। एका। इतनी बांस है तो भोग आळो सेंट मेरे में छिड़क दे करे। तन भी पंडित जी ने बुलाणे को कह्यो, तू कह्यो के बीने? कोनी कह्यो नी। जा कह रा बीने। अरे जान तो न्हाण आळी बाल्टी मांड दी, मैं न्हा ज्यूं आज। ए मैं आपे मार देस्यूं। हाँ, जा तू मार दे। बापू, पंडित जी आ गया। हाँ, ठीक है। बैठो आओ। पंडित जी। जा, तू काम कर जा। राम राम, राम राम पंडित जी। आओ बैठो। हाँ, राम राम। कियां जजमान जी, आज कियां याद करया? याद तो पंडित जी इयां करियो के जीवन में की गलतियां हो जावे, अर वे भुगतणी पड़े। खैर, बो तो चलो। खैर, आ बताओ थे, पतड़ा में देख के म्हारे पावटिया को सगाई ब्याह हसी कोनी वे, या का विधवा ही मरसी? अबार देख द्यूं। आपणो काम के हो, इतो ही काम है। ओ हो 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 हो। के हो पंडित जी, कियां हो करो? का छोरा साग मेरो ही कोई ब्याह को संजोग बैठे है? हाओ, रेण द्यो, रात ने पेशाब करण जाओ जद तो दो जणा पकड़ पकड़ के ले जावे, भावे गिग्गी। तू रेण दे। अरे बात तो सुणो, थारे ब्याह के बाद में थारे घरे कोई बात है, दुसोटण है, छुछक है, होम है, की कोनी होएड़ो? कोई शुभ कार्य तो होएड़ो ही कोनी। बस अठे ही कृपा अटकेड़ी है। घरे कोई शुभ कार्य होते ही थारे पावटिया का नाम को कोई निर्भागण सिंदूर भर लेसी। हाँ, आ बात तो सही है। ई घर में शुभ काम तो कोनी एड़ो। थे काम करो नी, ई डैणती की नारायण बलि करा द्यो नी, ओई तो शुभ काम है। कराऊं के नारायण बलि? मेरू पहला तो पितर थे होस्यो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, नारायण बलि कैंसिल है। हाँ, पंडित जी थे ही बता द्यो की। देखो जजमान, मेरे तो यही कहणो है कि थे पावटिया को छुछक ले ल्यो, फिर सारो काम मंगल होसी। मंगल है तो ठीक है पंडित जी, मेरा पीर आळा तो तैयार है, बुलाणा कद है? तो पुन्यू आळे दिन उचित रहसी। अरे अपना परसों ही है पुन्यू, परसों बुला ल्यो। ठीक है, तो मैं पावटिया ने सो सामान मंगा लेसूं। पावटिया, उना रे। हाँ बापू। परसों कुनी जाई ना, तेरो छुछक आसी। 30 साल को हो गयो मैं, अब तो मेरो छुछक आवे। सावळ देख बापू, तेरूं बड्डो लागूं, 60 साल को होस्यूं जणा परणीजस्यूं। चुपचाप जाके सामान लिया, लाग रिया ब्याह की बळत है। चुप रह रे। के चुप रह तो जाऊं। में जोड़ा जी खाए से भाई लागे कुण बेऊ जी ले लेवा, प्यारी लागे कुण बेऊ जी ले लेवा। जच्चा जो पीरो ने बोइयो जी ले लेवा। लाला जी राचो चुरड़े में जीते सेवाई लागे कुण बेऊ जी ले लेवा, प्यारी लागे कुण बेऊ। जी बाण सुखाई ओ जी ले ले वा लाला जी, चीले जेपा जेप जाए, सवाई लागे कुळ में उजिले ले वा, प्यारी लागे कुळ में उजिले ले वा, बो म्हारी जचा राणी ओढ़े। ओ क्यांगो गिग्गो है, गिग्गोड़ा है ओ तो। उठ जा रे, खड़ी हो जा। चल। हाँ, लियो गोदी में बिठाणो। इत्ता बड्डा गधेड़ ने गोदी में बिठागा, गोदी तुड़ाणी है के? आडो रेड़ लियो अठे। हाँ, तो आडो नाख लियो तो। सावळ गोदी तोड़सी के? गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्धिताय नागाननाय श्रुतियज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमः। गं गणपतये नमः। ध्यायामि पूजयामि पाद्योर्पाद्यमस्तयोरर्घ्यं मुखे आचमनीयं सर्वांगे स्नानीयं समर्पयामि। वस्त्रोपवस्त्र समर्पयामि। वस्त्रांते आचमनीयं समर्पयामि। गंधद्वारा दुर्धर्षां नित्यपुष्टिकर्षिणीम् ईश्वर्येषु भूतेषु तामेव पदे पदे अक्षतानि समर्पयामि। फूलपत्राणि समर्पयामि। नाभ्या आसीदंतरिक्षगुं शिश्नो द्यौः स्यामोर्वतांतरपद्भ्यां श्रोत्रात् लोकान् कल्पयन्तां नाभ्यां ते आचमनीयं समर्पयामि। एला लवंग ताम्बूलं ऋतुफलसहितं समर्पयामि। भावार्थे द्रव्य दक्षिणां समर्पयामि। नमस्करोमि। ध्यानं समर्पयामि। ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे, निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे। वसो मम अहं जानि गर्भधां त्वं जासि गर्भधां वः, अम्बे अम्बिके अम्बालिके नः सचन्त सुभद्रिकां कामपीलवासिनीम्। राम राम सा जी। ओहो, आओ, आओ सा जी, बैठो। कियां आणो होग्यो आज? कियां के आणो होग्यो? 20 एक दिन पहली टाबरियो देख र गया ने, वो टाबर तो म्हारे पास है, जणा म्हूं की सगावटी आली बात आगे बढ़ावां। अच्छा, हाँ, बढ़िया करियो। घरां के प्रोग्राम है आज? अरे घरे तो वो जलवा पूजन है। तो 20 एक दिन पहले तो मैं आर गयो, सगी जी ने देख्या, इसी कोई बात ही कोनी। का थे ही बा बाड़ा आली कोख आलो कर राख्यो है की? अरे ना ना, क्यां नी। का छोरा को ब्याह कर दियो, पण ब्याह करे किसी 20 दिनां में टाबर थोड़ी वो। क्यां नी कर लियो ब्याह? अरे बिण पंडित कह्यो कोई घर में शुभ काम कराओ, जो छोरे को रिश्तो हो जिसी। हाँ भाई, पूजा संपन्न हुई आपणे। माँ, अब तो ब्याह हो जी नी, अब तो पूजा कर दी। अब तो होणो ही है, शुभ काम हो गयो घरे, बटाऊ और आ गया। अरे जणा छोरे को छुछक लियो है। वाह, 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 थारे तो सो खानदान ही पागल है। इसे पागलां ने मैं छोरी दूं के? हैं? अरे, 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 अरे। बापू भाई, रामपुर वाला भाज गया कियां? अरे आया तो हाँ करने या, तेरे छुछक के चक्करां में हो गया खराब है। हाँ तो मन्ने तो दे दो और मेरी दान दक्षिणा। तू तो करया खराब है।